यार, आज एक भी बकरा नहीं फंसत हे, आज मोर काम कैसे निकलही? कहाँ ले लाऊं? हाँ, वही दे दिखत हे, एक झन बैठे हे, रुक। चल, आज के मोर काम होगे, मोर मोबाइल के रिचार्ज पूरता हो जाही। हाय। हाय। ते कोन अचो? आई, मोला ते नहीं जानस? नहीं, मैं नहीं जानो तोला। हट रे जोजवा गतर के, इतना सुंदर लड़की ल देखिया, वोला पूछत हस ते कोन हस कहिके। नहीं, नहीं जानत हो। अच्छा ठीक है, कहाँ रहिथस बता दे। मैं? हाँ। मैं अपन गांव रहिथंव। कौन गांव है? मोर घर। अच्छा, अउ बता का हालचाल है? हाँ, सब बढ़िया है। सुन ना, तोर मोबाइल ला दे तो। तो तोर मेर तो मोबाइल हवय ओ। अरे, मोर में रिचार्ज खत्म होगे। अच्छा ठीक है, मैं रिचार्ज कर, कतका के रिचार्ज करना है? 719 रुपया के। ए, 719 रुपया में तो नवा फोन आ जाही। कैसे नवा फोन है? 719 रुपया के रिचार्ज होत हे, कैसे ओमा नवा फोन मिलही? अच्छा ठीक है, तोर बर मैं कुछ भी कर दूँ। चल ठीक है, करत हूँ रिचार्ज। हाँ। अच्छा, रिचार्ज तो होगे। हाँ, होगे ना, हाँ, होगे। मैं बताऊँ, मैं ना काली जुआर आहूँ अब, ठीक है? मिले बर। अच्छा, चल ना तब कहूँ घूमे बर चलथन ओ। नहीं ले पता, मैं ना यही टाइम में ना काली जुआर आहूँ, तब मिल लेबो, ठीक है? अच्छा, ठीक है। मैं जाते, टाटा, बाय बाय। बाय। माँ कसम, बने लड़की फंसिस हे, काल फेर आना है मिले बर ओखर ला। A few moments later. यार, मोला शॉपिंग करे बर जाना रहिस हे, का करूं? एक झिन ला तो मस्त 3 महीना के रिचार्ज करवा डारे हूँ। अब एक झिन दिन मैं काखर ले जाऊं? काला, हाँ तो आथे, एक झिन अउ आथे, फंसिस रे बकरा आज भी। चल, आज शॉपिंग एकरे से करवा लेहूँ मैं। कोन ए? फेर हमर गांव कस तो टूरी नहीं लगत हे। भारी बम दिखत हे भाई। फेर ए जंगल में कैसे बैठे हे? चल तार कोनो है, चलना चाहिए। रुक तो। अरे तै कैसे धरत हस हाथ ला? अरे रुक तो, बैठ तो। कहाँ जात रहे? मैं कहीं नहीं जात रहा, अई कति घूमे आ रहे हैं वो। मार चश्मा लगा के मस्त ऐसे घूमे। एती बर मंदिर है, जानथस? मंदिर मैं तो नहीं सुने हाँ। अरे एती बर मंदिर है, मंदिर दर्शन करवे जात रहे का? मैं तो मंदिर दर्शन करे नहीं जात रहे, अई कति मैं घूमे आ रहे हैं। फिर तैं कैसे बैठे थे जंगल में हो? अरे मोला ना, मोला कहीं अंते जाना रहिस हे। अउ असन टूरी है, लाइन मारे लगत हे। रुक जा, देखत हूँ व्यवस्था। मोला जाना रहिस हे, पता है, मोर कुछ काम रहिस हे, मैं काम से बाहर निकले हूँ। अउ मोर पर्स रहिस ना, तो ओला मैं घर में भूल के आ गए हूँ। आय? पर्स ल भुला गए? पर्स ल भुला के आ गई मैं घर में। अरे पगली, देखा, मोर रहत ले बोला का चिंता है वो, पर्स नहीं तो तोर मोबाइल गंवा जाए तो मैं हूँ ना। हाय, नहीं, मैं गंवाहूँ ना, तो मैं आ जाहूँ। और अगर मोर मोबाइल गंवाही ना, तो नहीं आ सके बेचारा, ओकर ना हाथ गोड़ नहीं है। अरे मैं तो ले देहूँ पगली, मोर कहे का मतलब नहीं समझत। इतना फिर भारी झम दिखत है तो। सुन ना, सुन ना, सुन ना, इतना ना, तो चल ना, मोला शॉपिंग करा के ले आबे। जाबेच करबे। हाँ। ले न बही, सुन ना, देबे। तो एक काम करते ना, मैं ना, तो कहाँ जाबे शॉपिंग करे बर? ते मोला पेटीएम कर दे ना, मैं जाके आ जाहूँ वहाँ से शॉपिंग करके। पगली, तो मैग्नेटो मॉल ले गई हो, तो काहे चिंता करथस? अरे मैं जाहूँ कहत रहे हूँ, मस्त अकेला देखो तो, मैं मस्त ना लेके आते हूँ, पहन के आते हूँ, फिर तोला दिखाते हूँ। ते कहाँ जाबे मोर संग में इतना दूर? कते करो बता। ज्यादा नहीं, 10,000 कर दे। 10,000? हाँ। दादा रे। का दादा रे कहते, जितना सुंदर लड़की बोलत हे, वो 10,000 तो अरे दादा रे कर। तो मैं सब लोग जजा के लिखवा दे हूँ पगली। पहले तो मोला 10,000 पैसा दे, फोन पे कर दे। ले ले, करत हूँ, करत हूँ। ले ना, तो मैं कुछ नहीं जानू, मोर को 10,000 तो ट्रांसफर कर, नहीं फिर मैं जात हूँ घर अभी। मत जा, मत जा, मत जा, इसे तो देख तो, देख, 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 तोर आँखेच के आघू म करिहाँ वो, देख, हाँ, देख, ले तो ऐसे ले ना, ले ना, ले ना। बहुत धूप लग, गर्मी लगत हे ना, ओकर मैं इसे छाँव करंव का? नहीं, ऐसने कर दे। ले, ले, एती, एती कर ले छाँव। हाँ, ले, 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 ले। करे बर तो करत हंव, एक आँखी में रोवत हंव। आज मिलिस बकरा, 10,000 के बकरा मिलिस, वाह, मजा आ गे। कहीं कहेच का? मैं हाँ? मैं कहत रही हूँ ना, मैं जल्दी जाहूँ शॉपिंग करके की, जल्दी कर लो तो। अरे हो तो गे पगली, देख तो पहली। माँ कसम, गच माल हे रे। सुन ना, अउ ना, मैं का कहत रही हूँ, हो गे 10,000 ट्रांसफर हो गे, मैं जात हूँ मैग्नेटो मॉल। सुन, अउ सुन, हाँ। जेन दिन जरूरत पड़ही ना, हाँ। मैं तोर आधा डौका। नहीं, मतलब मैं तोर नवा बैठे हूँ कथे वो। अच्छा। हाँ, हाँ। हाँ। ले मैं ना, मैं जात हूँ ना शॉपिंग करे बर। अउ कब मिलबो बता देना तो। काली जुआर आहूँ। पक्का? पक्का, यही टाइम में आहूँ काली जुआर। ले मैं जात हूँ, छोड़ ना। हाँ, मैं आहूँ, जात हूँ मैं। टाटा। अरे गच कुंदरू, माँ कसम यार, 10,000 गइस त गइस। 12 seconds later. हमर छत्तीसगढ़ के टूरी मन ना मेकअप करे बर अघाई जथन। लगा के फेयर एंड लवली, चेहरा चमका ले पगली। सुन ना। हाँ? कैसे झपाए कस करत हस? का होगे, कैसे तैं ह? एकदम मार होते ले आस, वैसे झपाए कस करत हस। अरे, मैं थोड़ा सा ऐसे इरिटेशन हो गया हूँ, तोला देख के। सही में? हाँ। तो मैं दिमाग मोर एकदम से गायब हो गिस। सही में इतना हो गिस? स्मार्ट लड़की में देख के। नहीं, नहीं, इसने तो ना वो बढ़े चढ़े बात बोलत हस बड़ा, हाँ। नहीं, नहीं बोलत, मजाक नहीं कर, सही बोलत हँव तोला। तो इसने बोलत हस। भारी स्मार्ट दिखत हे। बड़ा स्मार्ट। देख के मैं गिरे गिरे हो गया, गिर गया हूँ आज। हाँ, सही में? सही में। सही में ते गिरे गिरे हो गिरे? हाँ, तभी देखे नहीं है, गिरत रहे बच गए। हाँ, तभी मार खात रहे, मार झपाए कस ऊपर। नहीं, नहीं, जान में कोई झपा गई, गिरे जैसे हो गया तोला देख के जी। हाँ। हाँ। कहाँ जात रहे? मैं ह? हाँ? मैं जात रहे, मैं ए दे ऊपर ती जात रहे घूमे। मार देते, ओती जात रहे, तू एती बर आस ना। तोला देखे हाँ तो मैं, अरे दादा रे, भारी स्मार्ट लड़की खड़े हे मेर। अच्छा। हाँ, आज तो तोला देख के गिरे जैसे हो गया हूँ। हाँ, भारी स्मार्ट हे तैं ह। अउ बता, कैसे खड़े तैं कना? का करबे, मैं ना घूमे बर आए रहे हूँ। मोर जितना भी संगी रहिस ना, सब पता नहीं कहाँ कहाँ चल दिए, मोर पर्स भी लेके चल दिए मोर संगी मन ह। ए दादा। तो मैं कैसे जाऊँ कहिके सोचत हूँ, मोर करा पैसा नहीं है किराया बर। पैसा नहीं किराया बर? हाँ। मोला बता ना, मैं तोला देहूँ पैसा। कितना पैसा लेबे बता? ज्यादा नहीं चाहिए। जितना पैसा कहिबे उतना देहूँ मैं। सिर्फ 2000 बस चाहिए। बस, 2000? बस। ते 2000 बोलत हस, मैं तोला 4000 रुपया देहूँ। अब आइस बकरा लाइन में, मजा आ गे रे। अइसने बोलथस त नहीं देबे त फालतू के। नहीं, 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 मैं मजाक नहीं करत हूँ, तोला देहूँ, सही में देहूँ। देबे? हाँ। नहीं तो पेटीएम कर दे मोर में। हाँ, पेटीएम कर, हाँ, नगद पैसा का हे, महूँ घूमे आए हूँ, तो जेब में धर के तो नहीं आए हूँ, हाँ। नगद पैसा ला। हाँ। ठीक है, मैं तोला पेटीएम करत हूँ। हाँ, ले पेटीएम कर। हाँ, पेटीएम करत हूँ। चल, नंबर बता तो। ये दे हे। ठीक। हाँ, देख तो गइस पेटीएम। हाँ, हो गे, हो गे ना? हो गे, हो गे ना? अब तो खुश ना? हाँ, एकदम है ना, मस्त खुश। चल, ठीक। हाँ, तो ले, मैं ना, हाँ, बता। अब मैं जात हूँ। हाँ। काली जुआर आहूँ। ए, चल ना, कहते हैं, थोड़ा घूम आबो। अरे नहीं, पता है, मैं घूमे के टाइम नहीं है। हाँ। मैं ना पक्का ना, कितना टाइम अभी 2 बजे है, हाँ। 2 बज के 18 मिनट, यही टाइम में ना मैं काली जुआर आहूँ। ऐसे? हाँ। पक्का आबे ना? पक्का आहूँ। पक्का? हाँ। धोखा मत देबे। हाँ, नहीं दे, नहीं दे। ठीक, हाँ। चल, टाटा। ओके, टाटा, बाय। रे यार, बड़ा प्रॉब्लम हो गे। कल 2 बजे मैं ओला बुलाए हूँ, अउ 2 बजे एला भी चेता डारे हूँ। मैं काखर तीर जाऊँ? अउ नहीं हो सके ना, तो जो 10,000 दिए हे ना, वो भी आ सकत हे। गए रे प्रिया, सब बहुत मार खाबे, मैं का करूँ? चल, जो होइस देखा जाही, सारे ला पैसा तो मिल गे। 3 days later. तोरे मया के गोरी बंधना में मैं हूँ। टाइम हो गे भाई, अभी तक लड़की नहीं आत हे। अरे, कैसे भाई? ठीक है भैया, कोकरो काकरो इंतजार करत हस का? हाँ, इंतजार करत हँव गा। 2 बजे के समय दे रहिस हे। अरे, मोर लड़की हे। गर्लफ्रेंड तो 2 बजे के समय दे रहिस हे। ए दादा, अभी तक 2 बज गे हे, अभी तक आत नहीं हे गा होगा। हाँ। कइसे करे जाए भाई? से 2 बजे। हाँ। हाँ। ओहो, बड़ा अजीब सा लड़की हे तो गा। इंतजार करत हन। हाँ, थोड़ा इंतजार कर लेथन, आओ। हाँ। हाँ, हाँ, रुका देख। 3 बज गे, अभी तक आइस नहीं। सही बात हे गा, अभी तक नहीं आइस, 3 बज गे भाई। का मालूम भैया, 3 बज गे, अभी तक नहीं आइस, मोला कहे रहिस 2:15 म आहूँ, ए दे 3 बज गे। अच्छा, ये बता, तोर लवर के का नाम रहिस हे गा? या, मोर लवर के नाम तो प्रिया हे। ए, ओइसने तो प्रिया तो मोरो नाम के लवर के नाम रहिस हे गा। अरे। अउ सुन ना, हाँ। ए, अइसने शर्ट पहिने रहिस का भाई? हाँ, इसने पहिने रहिस हे। ओहो, वो तो मोर 4000 रुपये लेगे भाई। मोर 750 रुपये के रिचार्ज मैं करे हँव ओखर म। बहुत तो लुटेरी निकलिस गा हो तो गा। तहूँ का धोखा दे दिस, महूँ का धोखा दे दिस भाई। धोखा दे दिस। ओहो, अइसना जिंदगी में नहीं देखे भाई लुटेरी लड़की गा। अब का करबो गा? अब का करबो भाई, अब इंतजार कतक टाइम तक करबो? अब भाई बहुत समय हो गे। हाँ। चलिन अपन अपन घर चलिन भाई। का करबो? बर्बाद हो चल, चल अपन अपन घर चलिन भाई। चल, चल, ठीक हे, जा। ए टूरी हर इंतजार करबे कहिके बलाए रहिस चैलन। फेर दिखत हे के नहीं, धोखा थोड़े दे दे हे। महूँ तो टूरी के देख के अइसे मोहा गे हँव, साले के 10,000 रुपया ओकर खाता में भेज दिए हँव। आज हम घूमे जाब कहे रहेन, सब फ्लॉप हो गे लगत हे। अइसे करबे, चल कतका के धोखा खा गे लगत हे। नहीं, अगोरँव नहीं, जादा टाइम ले निकल जहाँ। अरे, आ गे तैं? हाँ, मैं आ गया। एक दाना आशा नहीं कर रही हूँ जी। कइसे कर दस? मैं हे ना, मैं तो आसे छोड़ दिए रहेंव तोर सही में। जब मैं कह रहा हूँ मैं आहूँ कहिके, तो आहूँ कह रहे हो ना। अइसे का? तो? मैं हे ना 10,000 पटाए रहेंव, तो पटाए मतलब नहीं, प्रेम से दिए रहेंव कथा। अइसने करबे ते दिए रे सुन ना, तोला पटाए रुका, मैं बैंक को तो पटाबे ते। कइसे पटाए वो पगली? मतलब पटाए कहि पारे हँव, तोला पटाए, पटाए मतलब पैसा पटाए कहि पारे हँव। समझे कर ना, अतका भोकवा नहीं हँव, समझ गे? सही में हवस तैं। सही? त? भोकवा? त? अरे मैं तोको देखा ना, का पे भोकवा बरोबर हो जाता। जानू।